धर्म संसद म महात्मा गांधी के खिलाफ आपत्तिजनक बयान देवइया कालीचरण महाराज ल मध्य प्रदेश के खजुराहो ले रायपुर पुलिस करिस गिरफ्तार। पुलिस के डर से प्राइवेट रूम म छुपे रहिस कालीचरण। बयानबाजी के बाद से ही रहिस फरार। छत्तीसगढ़ पुलिस द्वारा कालीचरण महाराज के गिरफ्तारी म मध्य प्रदेश के गृह मंत्री नरोत्तम मिश्रा के आइस बड़का बयान। गृह मंत्री ह छत्तीसगढ़ पुलिस के तरीका ऊपर जताइस आपत्ति। साथ ही प्रदेश के डीजीपी ला छत्तीसगढ़ के डीजीपी से बात करे के दिहिस निर्देश। कालीचरण महाराज के गिरफ्तारी के बाद सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का बयान। कहिस, अइसे ही महापुरुष के बारे म कोई अभद्र टिप्पणी करही, त ओखर खिलाफ होही कार्रवाई। 24 घंटा के अंदर कालीचरण ला कोर्ट म करही प्रस्तुत। मुख्यमंत्री भूपेश बघेल वित्त मंत्री निर्मला सीतारमण के बैठक म शामिल। केंद्रीय वित्त मंत्री बजट के संबंध म सब्बो प्रदेश के वित्त मंत्री के लेवत हे बैठक, जेमा मुख्यमंत्री बघेल विभिन्न मुद्दा म छत्तीसगढ़ के रखही पक्ष। संभाग आयुक्त डॉक्टर संजय अलंग ह संभागीय मुख्यालय बिलासपुर म विभिन्न कार्यालय के करिस औचक निरीक्षण। रिकॉर्ड अउ पंजी समुचित रूप से संधारित नइ करे म दू कर्मचारी मन ल कारण बताओ नोटिस अउ एक कर्मचारी ल वेतन वृद्धि रोके के दिहिस निर्देश। 13 जनवरी के बाद घोषित होही प्रदेश के वन्य अभयारण्य अउ टाइगर रिजर्व म मौजूद बाघ मन के जानकारी। राज्य के एटीआर इंद्रावती म बाघ देखे जाय ले वन विभाग उत्साहित। बाघ मन के सुरक्षा करे बर अतिरिक्त सतर्कता बरते के देहे गइस निर्देश। प्रदेश म कोरोना संक्रमण के दर तेजी ले बाढ़त हे खतरा के निशान के ओर। बीते 24 घंटा के दौरान कोरोना के 106 नवा मरीज के होइस पुष्टि। कोरोना के बाढ़त संख्या के वजह ले रायपुर, रायगढ़ मन ल बनाए गइस कंटेनमेंट जोन। मुख्य सचिव ह सब्बो जिला कलेक्टर के बुलाइस बैठक। पूर्व मंत्री अउ वरिष्ठ भाजपा नेता अमर अग्रवाल होइस कोरोना संक्रमित। पाछू 2-3 दिन म जेन भी संपर्क म आए हे, ओमन ले जांच कराए बर मंत्री ह करिस आग्रह। आकाशीय बिजली के चपेट म आए ले फिल्मकार अउ संस्कृति कर्मी अशोक चंद्राकर के होइस निधन। बता दन, अपन गांव मुजगहन म खेत कति गए रहिस चंद्राकर। अही दौरान होइस हादसा। निधन ले संस्कृति कर्मी मन म शोक के हे लहर। मुंगेली जिला के सरगांव नगर म आरएसएस के चलत रहिस प्रशिक्षण, जेकर आखिरी दिन नेता प्रतिपक्ष धरमलाल कौशिक अउ गांव के प्रमुख नागरिक मन घलो रहिन शामिल। प्रशिक्षण के प्रदर्शन के बेरा गिरे लगिस पानी अउ करा, तभो ले प्रशिक्षण ल छोड़ के नइ भागिन कोनो लोगन। नेता प्रतिपक्ष घलो गिरत पानी म रुके रहिस अउ संघ प्रार्थना के बाद सब कोई गइन अपन-अपन घर, जेला पूरा नगर सराहत हुए पथ संचलन म नगर के हर वार्ड म वार्डवासी मन फूल छींच के करिन स्वागत। मुंगेली जिला के कई गांव म होइस बर्फबारी। नारायणपुर संबलपुर मार्ग म कश्मीर जइसे नजर आइस रोड। ज्यादा बर्फ गिरे ले चिरई चुरगुन मन के होइस मौत। किसान मन के भीगिस धान। सोसाइटी परिस सुन्ना अउ पानी गिरे के आसार ले किसान मन के बाढ़िस चिंता। मुंगेली जिला के सरगांव नगर म पुराना सियान मन के परंपरा बनाए रखे बर रोज निकलथे प्रभात फेरी। जाड़ अउ गिरत पानी म घलो प्रभात फेरी निकले ले सराहत हे नगर वाला अउ एला बनाए रखे बर करत हे निवेदन। बिहनिया ले उठ के कीर्तन म जुड़थे लइकन घलो। बलौदाबाजार जिला के लवन चौकी क्षेत्र के कुम्हारी गांव म बड़का मात्रा म नकली दारू होइस बरामद। भरत ठाकुर के घर म चलत रहिस फैक्ट्री। पाछू कई बछर ले करोड़ों रुपया के कारोबार। नकली होलोग्राम वाला ढक्कन, 200 लीटर साल्वेंट से भरे ड्रम अउ दारू के खाली शीशी, एक चार पहिया गाड़ी अउ मोबाइल होइस बरामद। बेमौसम बरसा ह एक बार फेर लोगन के बढ़ाइस चिंता। 2 दिन से लगातार होवत बरसा ले भीगिस धान खरीदी केंद्र म रखाए धान। कई धान खरीदी केंद्र म देखे बर मिलत हे भारी अव्यवस्था। प्रबंधक मन के दिखत हे लापरवाही, नइ करे गए कोई विशेष तैयारी। मुख्य रूप ले मस्तूरी, धुरवाकारी, चिल्हाटी, लोहरसी अउ रैल्हा म अव्यवस्था के दिखिस भरमार, जेमा शासन ल होवत हे काफी नुकसान। कालीचरण महाराज के समर्थन म उतरिस पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल। कालीचरण के गिरफ्तारी ल लेके करिस ट्वीट, ओला छोड़े के रखिस मांग। ट्वीट करत पुलिस के कार्यवाही ऊपर करिस सवाल। एती रायपुर पुलिस राष्ट्रपिता महात्मा गांधी ल अपमान करे म कालीचरण के खिलाफ राजद्रोह के मामला घलो करे हे दर्ज। बलरामपुर म सीएएफ के जवान ऊपर लगिस गंभीर आरोप। शिकायत लेके दर्जन भर ग्रामीण पहुंचिन थाना। जवान ऊपर गाली गलौज कर मारपीट करे के घलो लगाए गए हे आरोप। शंकरगढ़ थाना क्षेत्र के हे मामला। गुस्साए ग्रामीण मन ल देख के थाना प्रभारी ह चैम्बर ले बाहिर निकल के ग्रामीण मन के सुनिस समस्या। मनेंद्रगढ़ म मृत नवजात ल अस्पताल के अंदर से कुकुर उठा के ले जाए के मामला म जांच म पहुंचे सीएमएचओ रामेश्वर शर्मा दिहिस गैर जिम्मेदाराना बयान। कहिस, छोटे अस्पताल अउ डिलीवरी रूम खुल्ला होए के कारण होइस ए घटना। फिलहाल पूरा मामला म अपन पल्ला झाड़त हुए कहिस, जांच चलत हे, जल्द होही कार्रवाई। दुर्ग जिला म स्थित एक निजी गर्ल्स हॉस्टल म संचालक ह लगा रखे रहिस खुफिया सीसीटीवी। उहां रहत लड़की मन ल एखर बारे म पता चले म खड़ा होइस बवाल। मामला ल लेके लड़की मन हॉस्टल संचालक फगनलाल पवार के खिलाफ एफआईआर कराए पहुंचिन पुलिस स्टेशन। पुलिस गिरफ्त म आरोपी ले पूछताछ हे जारी। राज्य सरकार ह आईएएस अफसर के तबादला आदेश करिस जारी। जारी आदेश के मुताबिक आईएएस गोविंद राम चुरेंद्र ल जगदलपुर से आगामी आदेश तक सरगुजा संभाग म आयुक्त के पद म करिस पदस्थ। सामान्य प्रशासन विभाग आदेश करिस जारी। कोरबा कोतवाली थाना क्षेत्र के राताखार निवासी एक युवक ल जिला अपर सत्र न्यायालय ह 4 बछर के सुनाइस सजा। 2018 के हे मामला। आरोपी बोनी सरदार उर्फ हरप्रीत सिंह ह एक नाबालिग लड़की से छेड़छाड़ के घटना ल दिए रहिस अंजाम।